तो नमस्कार प्रणाम स्वागत पर हुआ सब के राइटर आशिक अभिषेक के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते हुआ सभी बढ़िया होखब अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गइल बानी सास पतो के बिल्कुल खतरनाक, बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल दर्दनाक मैटर पियक्कड़ के ऊपर गाना बा भैया। ई भोजपुरी ट्रैक पर भोजपुरी लोकगीत लेके आ गए रउआ सबन खातिर। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। अगर एकरा के रउआ नया म्यूजिक बनवा के आप बढ़िया से दिल से गायकी कईतन तो 100% बाकी गाना और मार्केट में ब्लास्ट करी। ऐसे पहले रउआ सबन से कहल चाहब कि अगर वह गायकी में इंटरेस्ट बा, गायकी में कदम रखले बानी, गायकी कल चाहतनी और रउआ के बढ़िया मैटर नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया से तुकबंदी नहीं मिलत, बढ़िया से म्यूजिक नहीं मिल पावत, तो अगर हमारा चैनल पर आ गए तो रउआ सबके निराश भइले के जरूरत नहीं है। काहे से कि रउआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होके चाहे भोजपुरी होके, चाहे रउआ कोनो भी ट्रैक पर भोजपुरी गाना लिखवा सकिले, वो बिल्कुल उचित चार्ज पर। तो ऐसे कहल चाहब रउआ सबन से कि अगर वो हमारा चैनल पर नया बानी तो चैनल के लाइक कर दी, सब्सक्राइब कर दी, बेल आइकन प्रेस कर दी, ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबन के मिले। अगर रउआ सबन के वीडियो अच्छा लगा तो एगो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देर ना करते हुए आज के मैटर देखल जा कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा, रउआ सबन के हम गा के बताओ तनी। उम्मीद करती रउआ सबके बेहद पसंद आई। आज से बहुत पुराना गाना आई एगो लाइफ में झलकुटन गौलर ले खेसारी भैया गाना रहे कि हमरो के लगही सुतालिए आमा आ बेटा राउर पी के रोजे करे ले डरामा, कि हमरो के लगही सुतालिए आमा आ बेटा राउर पी के रोजे करे ले डरामा। तो यही ट्रैक पर रउआ सबन खातिर लेके आ गए बनी बिल्कुल ज़बरदस्त, बिल्कुल ब्लास्ट मैटर। तो चलिए देखी गाना कैसे बा कि मरल बाहरे नहसा में पहरल बावे झलका। हे आमा सुनी ना कि मरल बाहरे नहसा में पहरल बावे झलका, बंद करा दिया मसैया के पियाला का, बंद करा दिया मसैया के पियाला का, रतिया के रोजे रोज मचावे ले तहलका, कि रतिया के रोजे रोज मचावे ले तहलका, हाँ बंद करा दिया मसैया के पियाला का, बंद करा दिया मसैया के पियाला का। तो उम्मीद करते मैटर हुआ सबके बेहद पसंद आयल है। अगर ये गाना के रुआ फुल लिखवाल चाहते हैं तो डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, कॉल कर सकिले या व्हाट्सअप कर सकिले, रुआ के बिल्कुल उचित चार्ज पर फुल गाना मिल जाए। हमारा कॉन्टैक्ट नंबर बा 8178244875 और व्हाट्सअप के भी नंबर यह बा 8178244875। तो रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकिले। एक और बात रुआ सबसे कहल चाहब कि अगर हमारा गाँव में कोई मिस्टेक होता तो भैया क्षमा चाहता नहीं, ऐसे कि हम गायक ना ही रुआ सुन के खाली बता सकिले, समझा सकिले। तो चलिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक के लिए रुआ सबसे अनुमति चाहता नहीं। अगर रुआ कोनो भी तरह के म्यूजिक भी बनवाल चाहते हैं तो बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकते नहीं। तो चलिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए रुआ सबसे अनुमति चाहते नहीं। नमस्कार प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय शिव शंभु, जय माता दी।